वा, वा, वा। काई जरा कोनी। काई कोनी रे, काई कोनी। रसो पाणी जे प्रसाद रचून नसलं तो कुंभळाच असं। हा, बरं। म्हणजे पामराशी काय पोर पण पायीची वाणी पायीची वाणी। गाम घणो आचोच भाई। हा, हा, खूप सुंदर गाम। मग दोपेरशी काय सुसंदी बात बुद्धी काढे ना। हा, आहे तो। जवळ जाय मग फटफट ले। हा। जना जे, ए, भाऊ, भाऊ, इकडे कुठे चालला गेला रस्ता बंद आहे। हा, बंद आहे। कसं करू? लोक बाई हा लोक आचारी छा। हा, हा, आचारी छा। आपण चुक, हा, आपण, ठीक छे, ठीक छे, बोला, आराम से जाए लोक काटे, काटे। बाळू भैया, शेवट दे दादा, शेवट। 50 रुपये दे दो। दो बेर दे दो। हा, आपुनी यागिता जोसे जागता। धन्य माता पिता तयाची। हो। धन्य माता पिता तयाची। हा, हा, मांगीलाल महाराज। हा, सांभळो महाराज। मांगीलाल महाराज। बीज भजन चालू सपत बोलो करतो। बस बोलो, बस बोलो। करतानी सुंदर असे परिवार घ्या। वा, वा। पाच भाई, एक भेन। एक भेन। और सुंदर असो परिवार छोडतानी हमारी याडी आज चली गई। चली गई, चली गई। 13 दन वेगे। हा, बरं। मग देखो आज भाई भाई सला। सला देखे। नाही तर हम देखा था कधी कधी भाई भाई कसेच। हा रे, हा। आज एकमेकेर बद्दल विचारेर देवाण घेवाण। हा। मारे समोर कोण वागे, कोण बोले। बोले, बोले। कोण कच भाई। भाई, भाई। ज्यादा वेळ छेनी। छेनी। 10 मिनिट वेळ छे। हा। पशु का तो होत तनया, नर का कुछ ना होय। हा। एक बार नर ने करनी किया तो नर का नारायण होय। हा, उस करनी लागे जसं हमार झुंडू याडी करतानी की। वा, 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 वा। कोण कच काहीतरी मरावे परी कीर्ती रूपी उरावे। करण घ्या। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सत सामने माता की जय। सुंदर सुंदर बोलेवाळा बोलगे, ब्राह्मण भी काही बोलेवाळा छु। काय बोलेवाळा छा? हमार नारायण महाराज, देवचंद महाराज। हा। काम मत करो। अच्छा अच्छा बोलगे। हा। मी तो पूछू, देवचंद महाराजांनी तेजे कुठली लढाई करायचं, हा। गाणे कुठली लढाई करते वेगळे। ते आश्चर्य काय मासी आता? ते आता यात्रा गावडं करायचं। हा, तर गाणं कसे प्रिय हो? नुसतं पूछू। कोई भलाई नाही होणार। खरं? हा। हा, उजवडा पाणी रो बुडबुडा। चाल, धरे रो भरोसा छेनी मोडा। मामला भया रो वेळा, जीवाले न थोडा, पडी रायले रो हातोडा रे सेवा वाला, पडी रायले रो हातोडा हे भाई वाला, पडी रायले रो हातोडा। कसं रोज जायचं पण? धन्य आम्ही पाचाची फटकन फुटाव। काचाची। कोणी? हा। कोई केरेच 3 वर्षे मावच। आवच। कोई केरे तीनच दने मावच। तीनच दने मावच। मग तो काय तुका समजलं मासी? भजनच बस। हा। पण भजन केरेच कोणी कळे? हा। मन भजन फक्त हुकुम महाराज गावंड गायवाळ। बस, बस, बस। तो जाजान बोलो। हा, फक्त जाजान। ना आता कळे तो वन सांभळो बाबू घर जान। जान। वो भजन कळेल। कळेल। वा, वा। हमार किशन महाराज भी क्यो? क्यो? मनक्या कला भा आते ती मी व्यर्थच कला। आपण जे भजन बोल रहे सारी व्यर्थच आहे। हमार देवचंद महाराज भी क्यो? पेना लोक काही एंडे मरो नसी। हा, हा। पेना तेरवी गिरवी कोणी वेती ती? कोणी, कोणी? तीन दने कांद्या। तीन दने। वा, वा। पाच दने, पण सात दने, सात दने। नवमी करन। हा। नाही तो 10 कार्य। 10 कार्य। इजना गत होतो। हा। वो तीन दने का किदे? का किदे? का किदे तीन दने? वो का येंडे र काही? हा। पण तीन दने करेर कारण र। कारण र। मनक्या मध्ये तीन गुण छ। तीन गुण। रज, तम आणि सत्व। सत्व। ये देहेमा तीन गुण छ करता वो तीन दने किदे। तीन दने किदे। नंतर वो पाच दन लिदे। हा। पाच तत्वेर पुतळा छ। पुतळा छ। नंतर आजी को 7 दन लिदे। 7 दन लिदे। तो काई म्यागणार जुने लोक, लगवणार पण मातेती हुशार। हुशार रहो। असे कजा करे वागणार हो। हा, हा। तो एकमेकेर विचार करन कार्य कर। कार्य कर हो। 7 दन सप्त धातुरो पुतळा छ। वा रे वा, वा। पण 9 दन लिदे। 9 दन। 9 दन काई छ आजी? काई छ? काई छ? वा, वा। ऊ छेनी छ। 9 दन नऊ भक्ती छेनी महाराज। हा। बरोबर छ। वा रे वा। हनुवंदरो बजेट र। बजेट र। आ तेरवी छ। हा। तेरवी के तो एक तो महाराज लोक। हा। अन मंडपवाळा आचारी। आचारी। ये तो तीन लोक फायदो छ। तीन लोक घणो फायदो। अच्छा, अच्छा। मंडपवाळो, हा। आचारी, आचारी। भजन करी। भजन। होतरा। युट्यूब वाळो। युट्यूब वाळो काई नी रे, रोई गा बिचारो लगा। पण रोई गा मन एकच कोण कळरी बडा, तो सदरे पिसा देरोज, पण तार पिसा का कोण आहे, तार पगार कोण होई काई? पगार कोण होई? असं छ। हा, हीच बाबत आहे। पण हीच विषय कसो छ, एसटी जर देतो, हा। एसटी जायचं तू? जायचं। कसे देता पण कार एसटी जायचं खोटं बोल। तू एसटी देखो काई? कंडक्टर उतरतानी जाग जाग जाणं लागायचं। द्या, द्या, कुठे जायचं? मालेगाव जायचं, ढाब्याला जायचं, अकोल्याला जायचं, हीच बात। हा, हीच, हीच। पण हा। किती वडा पाणी रो निरपेडा पाणी, भरे रो भरोसो तेरी वडा। रामा रे भाया रो रे, गुरु रे नगोरा, पर्याय मेरो हतोरा, हे सेवा भाया, पर्याय मेरो हतोरा, हे राम भाया, पर्याय मेरो हतोरा। हा, चालू असेल हमारे बहन उषाबाई भीमराव जाधव, ये हमारे बहन समुदाय 101 रुपया पारितोषिक मिळत छे। हा। मन वाटन जर एक मिनिट आज काई पण लाडकी बहीण आहे। हा। वाशिम सदरे मोबाईल चेक करवा, 11:30 वाजता पिसा आवगे तमार। आवगे। आजच पडेच, म्हणजे तर शिंदेन फोन लगाईन, आगेर मुनाम किलो मी those मत। Those मत। तुम घणी जतन कर करन मेल रही छो। हा। वो एकलीनच भजन घणो आवड रो का वो भजन मा। वा, वा, वा। तुम काय हनु सांभळो, हनु भजन सांभळो, फुकट सांभळो, पाप लागच कसं। हा, हा। कोणी? हा। पण सुंदर असं जीवन मिळोच भ्या। मिळोच। मत मिळोच रे। हा, बरे। जीवन पाणीरो बुडबुडा छ। हा, खरा चलो जाय रो। गॅरंटी छेनी रे। गॅरंटी छेनी रे। गॅरंटी छेनी। काही काही लोक बडा खातू खातू चल जाय रे। हा, वा, खातू खातू। पगार लागेल निम्मत वेरी छ। निम्मत वेरी छ। सुधर येतो तू नको जादा मत खातोस दुकाने मा। रोज के रोज। हा। तू कसं 1.5 रुपया, 5 रुपया वस्तू वेचेची का 1.5 रुपया? हा, हेला, हेला वेरो तू। लोक 10 12 वेच रे, तुम 10 मत वेच रो। हा, मग काय करू? 10 लातो जो, 8 वेचतो जो। वेचतो जो। हा। हम करतो सवारते। वा। जना काहीतरी लाभ लेता रो काम हे आहे। हा। कारण? हा। आयोची कसे नात करो मेरे माई। वा भाई वा। हे भैया। हा। आयोची कसे नात करो भर मेरे माई। बोल भाई बोल। मेरे माई पुकार करे ना। वाह, वाह। गोरी सादा गोरी रचना। बोल। बंधन टूटा टूटा विकारे। जना किशन महाराज हनुमान काहीतरी बोल होतो, भजन मध्ये बार ध्यान आवगो। आवगो, आवगो। हा, जना किशन महाराज कलागो की बा जायेन मनक्यान 11 महिना 21 दन लागच। लागच। बरोबर। हा। तार जन्म कतरा दनेर छ? मारो? हा? 9 महिना 9 दन कत बा? कच्चा। तू तार डोकरीन विचारो कोनी? कोनी विचारो? काई काई 8 महिना में वे जावच कच। हा, साते नी वच। वच नी? वच, वच। पण आठे वाळो चलो जावच कच। चलो जावच। हा। वो तो महाराज काचे प्रकार रे ब्राह्मण काई काई सीजन वर प्रति जाते हो जाणे छे रे, क्लियर मजोड़ो छेज नी। हा। हा, बात ठीक छे। हा बा। 11 महीना 21 दन लागच करन हमारो किशन महाराज क्यो? क्यो, क्यो? पण आज म छेन काई देवठाणे ती आयो। आयो। देवठाणे ती आत आयो, मारो गाम आते ती 20 किलोमीटर। 20 किलोमीटर छे। देवठाणे ती बोरमळी मन आयो ना 20 किलोमीटर। 20 किलोमीटर छे। कतरा किलोमीटर? 20 किलोमीटर। पण आते जायन कतरा किलोमीटर छे? 20। तार याडी कन कतरा दन रो तू? 9 महिना 9 दन। बापे कन? 81 दन। 81 दन। बापू रे, 2 महिना 21 दन। हा। कतरा जन्म वेगो, कतरा महिना रो? वा, वा। 12 महिना रो। बरोबर छे। 12 महिना। पण तोन आयन 12 महिना लागे रे छे। हा। देवठाणे ती आयन मन 20 किलोमीटर छे बोरमळी। हा, बरे। आते जायन मन ओतरा टाइम लागे ना से। हा, ओतरा लागे। खाली पाली बात मत केते जाओ। हा, हा। वा, वा। असो नकामी बात मत केते जाओ। हा। तुम केते जाओ, पुस्तक वाचन केते जाओ, काहीतरी मातेर भी इस्तेमाल करते जाओ। करते जाओ। किंवा देवठाणे ती आयन जर आपल्याला 20 किलोमीटर छे आता बोरमळी, हा, हा। तो बोरमळी ती देवठाणे जायन 20 किलोमीटर छे। हा, बरे। निरोई भाई। हा, हा, ओतराच। वचे मन फोयदल रस्ता गयो तो પછી मन मालूम छे। छेनी, छेनी, छेनी। शॉर्टकट छे। पण रोड रोडच पकडवा लागे ना आपल्याला। हा, बरे। कारण हा। सुंदर असे विषय वेग्या। वेगे, वेगे। हमारे पांच भाई, एक बहन। हा, बा। सुंदर असो परिवार हमारे याडी छोड़ता चली गई। चली गई रे, चली गई। पण भाई भाई हमार जीवाला आज देखे नी मळो। हा, देखे नी मळो। भाई भाई कोरे। वा, वा, वा। ओ भाई राज करत छे। अच्छा। भाई वेतानी चले गए। चले गए बक्का। आणि आज हम ये भाई देखे। देखे, देखे। ये पाची भाई एको बाच लिहा। खरे छे। हमार कोईतरी महाराज क्यो जना की खरोखर पाची पांडवे सरीके भाई छे। खरे छे। आणि करतानी वरो भजन गायवाळो छो। हा। हा भाई सारू भाई रोजा रे मायका, आजो मारे आजो आवे आवे। हे भाई सारू भाई रोजा रे मायका, आजो मारे आजो आवे आवे। भाई सारू भाई रोज रे नायका। आंकी माई आसू आवच। आवच, आवच। आवच, आवच। भाई वैसे चावच। हा नी, भाई काम एकलोच मन धाबन बोले तो अब। हा। हा। बोल की बोल। मन धाबन बोलले तो अब, कोई जन मार बाजू में। बोल। तो हा। असे भाई आज गरज छे। छ, छ रे, छ। असे भाई गरज छे। आज गरज छे भ्या। हा भाई। मग देखो ये एकोबा, हा भाई। हमारी याडी बोल लगातानी गी। गी, गी, गी। भाई ना, हा। रातो तगातो तू मर्यादा। हा, मर्यादा। शिकातानी हमारी याडी चली गई। चली गई याडी। कारण? हा। भाई सारू भाई रोजा रे नायका, भाई सारू भाई भोगोला नवास। हे भाई सारू भाई रोज रे नायका। ओ वेगे भाई। वेगे। वनवास रामेन रो पण लक्ष्मण वरो सोबत 14 वर्ष वनवास रो छे। वनवास रे छे। कोण कच भाई? भाई कच। वो भाई जुटा आत दिखाई द्या। हावा, हावा। कि भाई भाई कोरो, भाई भाई सला, भाई भाई एकोपा। एकोपा। भाई भाई पकड़। हा, आज कळो आपल्याला। एक लकडीन तो कोई तोड़े छे? हा, हा। भारेन तुटे छे। तुटे नी भारो। एक लकड़ी कोई तोड़े छे? आगे पांच भाई मध्ये एक भाई जर बाजू चले गो। हा, हा। हा। तो वन कोई भी दाब नाके। दाबच, दाबच। कोई भी वन दरपा नाके। वा, वा। कोई भी वन आपणे अपशब्देती वर मन दुखा नाके। दुखावच। पण पाची भाई एकोपा जर रे दुसरे मनक्यारे घरी भाई, तो बोलेर हिम्मत चालेनी। चालेनी। आहा रे, कोनी रे भ्या? हा। वो पाची भाई एकोपा कधी वो भुंड्या आपण जायेन पुरे। जायेन पुरे। पण वो भाई गरज छा। हा भाई। भाई सारू भाई, कती कती भाई म्हणजे कसाई। कसाई छ, कसाई। दी भाईर मासी हो, दी भाई। हा, दी भाई। दी भाईर बासी डाकणेर हाट जायर। हा, हा। दोरो दी धंधो र। धंधो र। वेगळो वेगळो धंधो र। हा, बा। जसं हमार भाई पलार बी वेगळे वेगळे धंदा आहे। हा, बा, हा, बा। जो वेगळो वेगळो धंधो र, एकेर जगो भाजीपालेर धंधो र, एकेरो घडियाळ धंधो र। घडियाळ धंधो र। हा, रवी भा। हा। असे दी भाई वेगळे वेगळे धंदा। वेगळो वेगळो धंदा। एके भाई जको भाजीपालेर धंदो, एकेरो घडियाळ। घडियाळ वेचेरो धंदो। वा, वा, वा। जना, हा, दोयन विचार किदे कला कतराक दन माते ले जावा। हा। दोयन कला एक घोडो मोल लेला। घोडो लिदे मोल। दोयन एक घोडो लेले, गोपाल भाई मोलवा। हा, बा। तार सरी बोली के जाडो जाडो देख। जाडो जाडो रब छ। हा, घोडो रब चावचे ना, अतरा वजन ले जाओ। हा, गोपाल भाई सरी हूँ जाडो घोडो लिदे। हा। रे। मार खाकी आ, खला। हा। जना, नानक्या भाई कच, भ्या, नानक्या कला तारो सामान। वा, वा। जना मोटे भाई दकान जको भाजीपालेर, हा। नानक्यार जको घडियाळ। घडियाळ वेचे, उंदाळे दन र। वा, वा। दो डारली नाक लिदे, एके वरती भाजीपालो भर लिदे, एके वरती घडियाळ भर लिदे। घडियाळ भर लिदे। चले जारो। चलो जारो। नानक्या लगाम पकड लिदो, घोडो लेन निकळो आंगा। हा, आंगा। मोटो भाई कच जो कला तू निकळ, हा। मन लार लार आयो। आयो। पण नानक्या विचार किदो। किदो। विचार किदो। किदो। अरे कला मोटो भाई आपणेन वात केतो आयनी। केतो आयनी। विषय असो छ कला म कला मार घडियाळ वेचियू, वेचियू। तो घोडेन वरणा पाणी करियो, नानक्या भाई कला भाजीपालो दकान छ। ये आंगे से जाऊ, लगाम जसो ढिलो सोडा। ढिलो सोडा। लगाम जसो ढिलो सोडा, वसो घोडो जको लार फर। हा, एक गती पालकेर खेच। गोपाल भाई सरी हुशार घोडा। एक गती पालकेर खेच। खेच, खेच। खरं। हा। आज एक आंगे से जावा। जावा। लगाम जसो ढील कर लगो, गोबीर गटाच खेच, फुल गोबीर। गोबीर गटा खेच। आचो, आचो, काय चटको घोडा। रट्ट बरोबर। रट्ट वेरो गोपाल भाई। हा, गोपाल भाई। हा, हा। हानू करतू करतू भाजीपालेर डारली आत खतम किदो। वा, वा, वा। नेमका हाटे कने सीक जायरो। जायरो। बरोबर रोड लागेरो। लागेरो। सिमेंटेर रोड लागी मासी। हा, वा। सिमेंटेर रोड लागी, दोरली मारी झकोळा। झकोळा मारी। भाजीपाला वेगो कमी, घडियाळ वजन वेगो जादा। जादा। डारली रिया टाइम बरोबर। रे, रे, रे। उभी हानू खालच्या वरे। खालच्या वरे। ये घडियाळ तो आचे रे, वैसे। घडियाळ सुरू। कारण स्वतः हाते दिले काम करून नाही रे चाब्या। हा, हा, हा। हा, चलगी रे याडी, छेन सोडतानी, पुन्हा येणे अब होतो फरतानी। बोल। चलगी रे याडी, छेन सोडतानी, हा, हा। पुन्हा येणे आबा होतो फरतानी। कोनी? हा, बा। आखीमा सुरी धार आवे। याडीरो लाड पुराव। आखीमा सुरी धार आवे। मन याडीरो राज हरदाव। वा, वा, वा। अजो पाच भाईन एक भेनेन याडीरो राज हरदारो भिया। हरदारो छ। याडी काई र? काई र? याडी आज कळरी छ, याडी आज कळरी रे। वा, वा, वा। आज हमार भाईन कळरी छ। याडीरो प्रेम काई छ जो कळरो। कळरो छ। कारण, हा। चलगी रे याडी, छेन सोडतानी, पुन्हा येणे आबा होतो फरतानी। हा, हा। आखीमा सुरी धार आवे। बोल भाई बोल। वा, वा। असा याडीरो राज हरदाव भिया। हरदाव। आणि प्रेमार डोकरी डोकरा हरदाव सरी गेलो। हा, वा, वेत्ते। खरोखर उंदरो प्रेम, हा, हा। उंदरो बोलणं, उंदरो वागणूक जरा वेगळी ना। पेनार वेतडू कच मास्यो छो छो मिना जको आचरवाडी में रखतो तो। रखतो। आगो तो परबाती जावतो सगळं ढुरको खराब। ढुरको जावतो, ढुरको निकरी आव। अगर वेतडो दिवस छ। हा बा। आणि अगर नवलेरी नाळीच माशे, वेतडो कच पण नवलेरी नाळीच। हा बा, हा बा। हा म्हणे? नाळीच। हमारा दाम वाया हो काल परम। हा, काल। हा म्हणे रोई ना तो आपण कोण बस वाया बुलावून लागस। हा बा। वन जो ठावलो पकड री छोरो ना हात पकड री। हा। रोतो रोतो की गाडी कने शिकाव की सदर आंग गाडी में चढ गए। हा, छोरो ही लागली। छोरो केरी थाम गे, थाम गे, लकड़ी दे देंगे, बाकी लोग जमन नवले के हे मन जागा कोनी मळत। ये एंडी तार सर आवती मोठ गाडी लाशीन तोन जागा कोनी मळत। हा। कोनी असो वेळ छ, असो काळ छ रे। काळ छ। जना, हा। पेनार लोक बी वेगळे र। वा रे वा। पेनार लोक इशारेन बोला। बोला, बोला। पेनार नवलेरी वेगळी र, पेनार वेतडी वेगळे र। हा, इशारेन। पेनार वो इशारेन बोला। अब तो पहिले सगाई वेगी की मोबाईल जरा दे। मोबाईल जरा दिला। हॅलो। हॅलो। खाल्ली काय बाटी? हा। काय वेगो? हा। तू कस मार मातो दुखरो। मातो दुखरो। ये वरती कसं? हा। गोळी गिळी नाक दुखाय बस काय मोबाईल हे म्हणजे काय गोळी येंडो। हा म्हणे? हा, हा। काळच वसोच। काळ वसोच। काय करेवाळा छ? हा। जना? हा। पेनार हमारी याडी। हा। पेनार हमार बोडी। वा, वा, वा। हम लोग आता तो दृष्टांत किया तो बापू तार भजन हम बोलेच कोनी। बापू बोले कोनी। जना? बोले, बोले। पेनारो काळ असो र। हा, वा। छोरी जको मालकेर बडाई कर मेली मास। बडाई कर मेली मालकेर। करवचच। हा, हा। सदरच छोरी करवच। करवच, करवच। मार सरी काळा भरून बोलत तरी कच घणोच आचो बोलत। हा, खूप आचोच कच मार मालक। कचच नी। कच, कच। सेज कच तमी की जियो। हा, वही की। असो मत। वही की। हा, वही। हा, हा। सेज कच। सेज कच। घणोच आचोच कच मार मालके सरी मालकच छे। मालकच छे। दुसरं काही तोंडच बोला, दुसऱ्यान बोलाच कोनी। बोलाच कोनी। कोनी याडी। कोनी? हा, वही। दुसरं काही तोंडच बोला। हा। कसे? हा। उ जको छोरी जको मालकेर बडाई कर मेली। कर मेली। मारो मालके सरी को मालक छेज नी कला। अतरा हुशार छे। अतरा हुशार छे। केतुज राई। केतुज राई। घणमोट बडाई कर मेली। हा। ओर भेनेन के मेली तारे भेनोई सरी को भेनोई छे। छे नी। ओर सोतळेन के मेली तारे भेनोई सरी को भेनोई छे नी। रागडा जको लेन चलो आय। चले आय। आ पेनार काळ वेगळो रो। वा, वा, वा। पेनार जको खायन बाटी मळी कोनी। हा, हा। आ सोमवार दन चलो आय। सोमवार दन आव। सासू काई मिळचन काई नको। सासू खूप छोरान पुरपुरले कुछ जमाई जमाई वर करत। याडी तमारी माया मन कळे। हा, हा। वन जको एक झोऱ्या भरून हुंडा इदो छो। हा। एक झोऱ्या। एक झोऱ्या भरून हुंडा। हुंडा, एक ट्रॅक्टर, एक गाडी भरून वन भाटा। एक गाडी। वन छोरी। छोरी। ए, बरा, ए। ए, ए। तार भेनोन आले की पचकायस। पचकायस। काई करारो तो छोरान पचकान। हाव नी। दोनों को आ। हा, तो बेसो, बेसो नायक, बेसो। कोनी? हा। तो वा, वा। असे तराती छोरी जको हनु के मेली, हा, बरं। सासू सुंदर जेवण बणा मेली। हा, मेली। सोमवार दन बारकीस बारकीस पुरी। पुरी। घम घम घियन शिरा। शिरा। घम घम। घम घम। हा, तुम नाही रोतो, तुम चार घरे लात मारो, तुम मारशी जमाईर बराबर। बराबर आहे, करो, वा रे वा। करोच, मारी सासू करोच। हा, हा। काम तो आघाडी करत। हा, करोच, करोच। हा, नाही। म्हणजे? हा। वाढ दिनी। वाढ दिनी। जेवण वाढ दिनी, बारकीस बारकीस पुरी मस्त घे, माय शिरा, काजू, बदाम नाकन। वा रे वा। ये माटी काई कर? हा। एक पुरी लमासी। एक पुरी। अतरा शिरा ल। अतरा शिरा ल। भूक लागली, दोपहर वेळाच आयो। वा रे वा। एक एक कोळम एक पुरी हाकाल माटी। एक एक कोळम एक पुरी दाबून। हा, भूक लागली, वा, बारकीस, वा। बारकीस पुरी। हा, बरी। आणि तुम्ही अशी जर हा। कामेन जावर तो घरेवाळा ये। ये रस्ते। ये अशी। ये असे। वा, वा, वा। अशी जाडी खपवायची। हा, जमाई जरूर बारीक बारीक। बापू, देखेरच काम छे, हा। मल्हारून देखे। हा, हा। लेकानी काच माजरे की दोन बाजू मेले, हेटर काढे उचल, उचल काढे हेटर। हेटर। कोणी? हा, म्हणे। वो काय किती? पातळी, पातळी वो खाय। हा, ही काय करा पच? हा, बा। एक एक गोळ्यान एक पुरी हाकाल। एक पुरी खाऊ। पच वो काय छोरी काय किती? हा। बाकी कला मक्के मेले जो से दो लाजाच क्लास पाणी। मग कला यार बडाई कर मेले छो। हा, हा। मक्के मेले छो कला अतरा हुशार एकी मालक छे नी। आणि ई कला सारी किदो कला सत्यानाश। हा, किदो। वो हुशार छोरी बी। वा, वा। अबोरी छोरी हुशार। हा। वो छोरी हुशार। हुशार। पहिले काय किदी मासू एक आंगळी दिखाली। एक आंगळी दिखाली। हनु। हनु, हनु। बुद्धी आंगळी दिखाली। अच्छा, दी दिखाली। पहिले एक आंगळी बोलती ती कोनी पेनार छोरी। हा, हा। तम बोली के दादी? कोनी बोली हो? दादी तू बोली के भुरा वाला दादी? कोनी बोली। बोलीच कोनी दादी। हा। इशारे चालू होतो। इशारे, इशारे। हा, वशीच दादी कलरीच वाताची। हा, हा। मग वसेच काम। हा, हा। पहिले एक आंगळी दिखाली, पुढची ती आंगळी दिखाली। हो, केव्हा काय रे? हा। मग रात्री मोठ बडाई करून मेले चुकला। हा। कमीत कमी एक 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 पुरी दीदी टकडा। ही कोकणात कोण छो? हो। पुढे जामनेर हानू कोनी कळो। येन कळो। येर सरीको भेसी चरायेवाळो। मार सरीको। येर सरीको भेसी चरायेवाळो, येन काई वाटो, मार पाले मार घोडो जीव छे। वा, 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 वा। मन केरीच कला, एक एक दी कला खर्च खटा दी दी को। दी पूरी को कला को। कारण आटरोज बोलतानी मार विषय थांबो छे। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की। हा, चालू विषय पर मार सगो मोटो बाप दयाराम महाराज राहणार मरसोळ, ते मारे मोठे बापे सामुती 51 रुपया बहुमान मिळाले, धन्यवाद। बोला।